शुक्र करो भाइयों ने आन दिता जी अपने घर, आप आके पता नहीं क्या कर रहे हो। शुक्र करो उसने आने दिया है, वो ना आने दे तो भाई कोई नहीं आ सकता यहाँ को। आपके मोहल्ले का कोई छोटा सा चौधरी हो, उसके घर में प्रोग्राम हो, चौधरी की मर्जी ना हो, आप जा नहीं, डंडे मारेगा आपको हजरत। इधर भी बड़े खड़े हैं हजरत जो अंदर नहीं आने देते किसी को हजरत, वही आएगा जिसके लिए उस ज़ात की मर्जी होगी हजरत। तो पुत्र इस बात पे शुक्रिया अदा करो। मैं तो आपको अपनी कैफियत बताऊं, बस दिल करता है मस्जिद में आते सबसे पहले सजदे में चला जाऊं। फजर से लेकर ज़ोहर तक मैंने कितनी उसकी नाफरमानियाँ की, फिर मुझे आने दिया हजरत उसने। ज़ोहर से लेकर असर तक मैंने कितनी उसकी नाफरमानियाँ की, फिर आने दिया मुझे उसने। ना आने दे तो भाई मैं उसका क्या बिगाड़ लूँगा हजरत। बड़ों बड़ों से उसने तौफीक छीन ली हजरत, बड़ों बड़ों से उसने। इसलिए पुत्र जब भी यहाँ आओ, यहाँ आके अदब करो अल्लाह के घर का और इस बात पर शुक्र करो, और यहाँ इस अंदाज से बैठो, ये तरीका लेके बैठो कि आपका बैठना पसंद आए और वो आपको 5 वक्त आने वाला कर दे। वो बाद दफ़ा इस तरह होता है ना, कोई बंदा आके घर में कोई इस तरह का कोई माहौल करे तो हम दिल में पता क्या सोच रहे होते हैं, चल अज तो आ गया, अगों वेख मैंने वड़न देना भला कभी, अज तो चल आ ही गया ना हूँ ठीक है, अगों नहीं मैंने वड़न देंदा कभी भी। इस तरह का माहौल ना बनाया करो बेटा, ये इतने भी साढ़े नाल चल अज तो आ गया फिर अगों वेखने तू आना किवें में। बल्कि बेटा इस तरह के बैठो, हमारा आना उस ज़ात को पसंद आए और वो हमें 5 वक्त आने वाला कर दे हैं, वो हमें 5 वक्त आने वाला, बिल्कुल ये चीज़। बस भाई अब भाई बस करो बेटा, ना करो, खामोश हो जाओ ना, माहौल बनाओ हजरत को थोड़ा सा है? बल्कि अल्लाह का शुक्र करो कि अल्लाह पाक ने आने की तौफीक अता कर दी है। जे चाहें तेरा गुजरानो तख्त अता फरमाए, जे चाहें तो शाह कोलूं दर दर खैर मंगाए मेरा बच्चा। जब भी आने की तौफीक दे शुक्र करो हजरत, शुक्र करो। और जब आप शुक्र करोगे तो पहले कह रहा है लाइन शकर तुम ला अज़ीदन्ना, तो शुक्र कर मैं तेरी नेमत को और बढ़ा दूंगा। वलाइन कफर तुम मिन्ना आज़ाबी लशदीद, और अगर तू कुफ्र करेगा तो बेशक मेरा अज़ाब बड़ा सख्त है। तो ये जो हम माहौल बनाते हैं ये कुफ्र वाला माहौल होता है बेटा, नहीं, शुक्र किया करो उस ज़ात का जी है। शुक्र मियाँ साहब ने जे चाहें तेरा गुजरानू तख्त अता फरमाए, जे चाहें तेरा गुजरानू तख्त अता फरमावे, जे चाहें ते शाह को लूं दर दर खैर मंगाए। बेनियाजी हैं उस ज़ात की, बेनियाजी हैं उस ज़ात की हज़रत। जे चावें तेरा गुजरानू तख्त अता फरमावे, जे चाहे ते शाह को लूं दर दर खैर मंगावे। एक नानू रब इतना दीता बस बस करन ज़बानू, एक नादा रब खोज मिटाया ते खाली गए जहानू। उसी की बादशाहत है। अव्वल हम्द सना इलाही जो मालिक हर हरदा, अव्वल हम्द सना इलाही ते जो मालिक हर हरदा, ओए उस दा नाम पुकारन वाला किसे मैदान ना हरदा। ते काले वाल मुसाफिर होए उचटियां डेरे लाए, काले वाल मुसाफिर होए उचटियां डेरे लाए, वेख मुहम्मद बख्शा मौत सनेह आए। ये लिखा है कि हज़रत इमाम हसन पाक रज़ी अल्लाह तआला अन्हु आप तशरीफ़ फरमाते, बड़े लोग बड़ी बातें हैं। तो अब तो हज़रत तरबियत वाला निज़ाम ही नहीं, अब तो खुशामद ही खुशामद है, कहीं कहीं है
तरबियत वाला निज़ाम है। और क्योंकि मुरीदों को इस तरह के पीर चाहिए भी नहीं जो तरबियत करें। अब हमें भी इस तरह के पीर नहीं चाहिए जो दाढ़ी के लिए कहें, जो पग के लिए कहें, जो नमाज के लिए, हमें इस तरह के पीर नहीं चाहिए। फिर जिस तरह के मुरीद उस तरह के पीर। हजरत सुल्तान तो तब कहते हैं ना कोई तालिब ना कोई मुर्शिद, झूठे दम दला से हुए। तो अब हजरत सुल्तान से 400 साल आगे आ गए। अब खुद तसव्वुर करें फिर क्या हाल हुआ। हमें इस तरह के पीर चाहिए भी नहीं है जो तरबियत करें। सानू भी आए पीर चाहिए जो करिए कराइए कख ना तो उदन सानू पार लगा जड़ा। तो इसलिए फिर हजरत तरबियत है भी कोई। और दूसरा ये है कि जो पीर साहबान हैं उनको भी अमीर मुरीद चाहिए। हैं जी, अमीर मुरीदा लई छोटा गोश्त है, गरीब मुरीदा लई दाल है। अमीर मुरीद अंदर रोटी खाणगे, गरीब मुरीद बाहर खाणगे। हला होना तो ये चाहिए कि पीर साहब अमीर मुरीद को दाल खिलाएं ताकि उसका नफ्स मरे, उसका गुरूर तकब्बुर कम हो। उदा आके और वध के जाता है। दाड़ी मुंडा भी है, बेनमाज भी है, फासिक भी। पीर ते मेरे ना प्यार ही बड़ा कर देने। वो चलिया तेरे ना नहीं कर दे, तेरी पराडो ना कर देनी, तेरे पैसे ना कर देनी, तेरी कोठी ना कर देनी, तेरे ना कोई नहीं कर दे। कभी बगैर कोठी बगैर पराडो तो बगैर पैसे तो आई पुत्र तुम्हें बाहर दाल वाले जी बैठे हो। वो इमाम हसन पाक थे जी, तरबियत ही तरबियत है। तो क्योंकि अदा जैसे मैंने कहा ना अदाब माफल अला उसूली तौर पे, जैसे मैंने कहा आगे बुज़ुर्गों को बिठाना चाहिए, सुलझे दाना लोग हजरत जिनका पता हो कि अदाब माफल क्या है। कोई आ रहा है, हमने आगे किस तरह का माहौल बनाना है ताकि वो हमें कोई बात सुनाए हजरत। तो फिर उसके बाद फिर बच्चे हजरत। अब ज़ाहिर है जी इमाम हसन पाक की महफल थी, वहाँ तो इन सब चीज़ों का ध्यान रखा गया था। आगे जितने भी बैठे थे ना सारे सफ़ेद दाढ़ियों वाले बैठे हुए थे, इसलिए इमाम पहले सफ़ेद दाढ़ी वालों से मुखातिब हुए। फरमाया अगर कोई सवाल करूं तो जवाब दोगे? अर्ज़ कीजिए इमाम पाक आपको जवाब नहीं देंगे, हुक्म फरमाएं। कैसा तरबियत का अंदाज़ था। आपने फरमाया किसान हल चलाता है, बीज बोता है, पानी देता है, अपने खेत की अपनी फसल की खिदमत करता है, फिर फसल पक जाती है, तैयार हो जाती है। भाई बताओ हाँ सफ़ेद दाढ़ी वालों, फिर किसान अपनी फसल के साथ क्या सलूक करता है? तो ज़ाहिर है सबको जवाब आता था फसल पक गई है, अब वाढ़ी होगी, अब किसान अपनी फसल को काट लेगा। इसलिए सब ने जवाबन आगे से अर्ज़ किया इमाम साहब ज़ाहिर है फसल पक गई है तो अब वो फिर अपनी फसल को काट लेगा। कमाल जवाब दिया आपने फरमाया भी चिट्टियाँ दाड़ियाँ वाले हो फिर तैयार रही हो, तुसी पक्की फसल हो, किसी वेले भी ताड़ी कटाई है। यहाँ हज़रत जी हमारी कटाई का वक्त आया और हमारे काम देखो, वही लड़ाइयाँ, वही झगड़े, वही गुरूर, वही तकब्बुर, वही गुस्सा, वही अना, वही आकड़। है तेरी कटाई का वेला है, तू की करन दिया? मैं तो क्या करता हूँ हजरत, असी जिन्ने चिट्टियाँ वाले हैं उन सानू पूरे का पूरा ध्यान ज़ात वाल कर लेना चाहिए, क्योंकि सारे खेल देख लिए हजरत। बचपन देखा, लड़कपन देखा, जवानी देखी, शादी देखी, बच्चे देखे, हैं जी, फिर बच्चों की शादियां देख ली, कुड़म देख लिए, दोतरे देख लिए, पोतरे देख। उनकी कढ़ना बिचू हूँ क्यों तेरा बोता दिल इत्थे नहीं लगता, हूँ क्यों ये भी बोता वक्त बाहर गुजारना, सब देख चुके हैं। बोनस पे चल रहा है, अल्लाह ने वक्त दिया हुआ है, गनीमत और अपने मालिक को राजी कर। सफ़ेद दाढ़ी वाले क्यों अभी भी तू 5 नमाजों पे रुका हुआ है? तेरी छठी क्यों नहीं साथ तहज्जुद, 7वीं क्यों नहीं इशराक, 8वीं क्यों नहीं चाश्त, 9वीं क्यों नहीं अवाबीन, 10वीं क्यों नहीं सलातुल लैल? तू तो अब बोनस पे है, किसी वक्त भी कटाई है। काले वाल मुसाफिर होए, चिट्टियां डेरे लाए, वेख मुहम्मद बख्शा मौत सने आए। अब क्योंकि जवान भी बैठे थे, अब जो जवान हैं ये थोड़े से भी तो टाइम ही बड़ा है, ये तो काली स्याह है, अब जो चिट्टे आएंगे फिर तोबा कर लेंगे। फिर इमाम साहब जवानों से मुखातिब हुए। आपने फरमाया भी होता है, किसान हल चलाता है, बीज बोता है, पानी देता है, अभी हमें थोड़ी थोड़ी फसल निकली होती है और एक तूफान, एक सैलाब आता है, एक तेज़ बारिश आती है और क्या करती है, उस फसल को पकने से पहले पहले तबाह बर्बाद कर देती है। फरमाया भाई जवानों तुम भी तैयार रहना, ये ना हो किस दिन तकदीर इलाही का कोई तूफान आए और तुम्हें पकने से पहले पहले तबाह कर दिए। तो जड़े
ساڈے لیے پھر میاں صاحب نے کی لکھیا؟ آپ فرماتے ہیں اونچے ٹیبے شیراں ملے تے تھل ملے مرغائیاں، اونچے ٹیبے شیراں ملے تے تھل ملے مرغائیاں، چاراں نکراں موت نے ملیاں تے فضل کری رب سائیاں، تے عذر بہانہ چلدا نہیں تے جو آکھے سو کریے، او ڈیگر نوں جے ٹینا ہوئے کانو کل کل مریے۔ میں ایک دفعہ نا ایک ختم پہ گیا تو جب میں پہنچا نا تو اندر ایک بچہ قرآن پاک پڑھ رہا تھا، لیکن قرآن پاک بڑا اعلیٰ پڑھ رہا تھا، جیسے کسی بڑا اعلیٰ مدرسے یا کسی اعلیٰ قاری صاحب کا پڑھا ہو حضرت، کیونکہ علماء بھی کافی موجود تھے، میں تو خیر جانتا نہیں تھا کسی کو بھی، میں نے سمجھا کہ جو علماء موجود ہیں ان میں سے کسی کا شہزادہ ہوگا، کیونکہ اس دور میں اب عام بندے کو نہیں جی قرآن پڑھنا آتا کوئی بھی، ایم ہی بندہ جھوٹ پہ بولے، بات غلط تو نہیں کی میں نے؟ کیوں بھائی کہا کیوں؟ اب ہمیں قرآن پڑھنا نہیں آتا، اور اس میں پھر شرم بھی نہیں آتی یہ ہوتا ہے نا، چلو شرم آتی ہو، شرم بھی نہیں آتی ہے، آگے سے کہہ رہے ہیں آہو نہیں آتا کوئی بھی، شرم بھی نہیں آتی ہے کہ ہمیں قرآن نہیں آتا۔ کیا بندہ کرے یار، کتنے ٹر جائیے۔ چلو میں آپ سے ایک سوال کر لیتا ہوں، میں کہتا ہوں کہ کسی رات نہ نصیب جھاگ جائے، یہ چلو محرم شریف گزرے ہیں، اور رات کو نہ خواب میں حضرت امام حسین پاک کی زیارت ہو جائے، ٹھیک ہے جی، خواب میں، اور خواب ہی میں امام حسین رضی اللہ تعالیٰ عنہ، امام علی مقام رضی اللہ تعالیٰ، خواب میں نہ حکم دیں کہ اس کو قرآن پاک لا کے دو، خواب میں مجھے قرآن پاک لا دیا جائے، اب امام پاک خواب ہی میں مجھے حکم دیں کہ ہم سے محبت و مودت کا دعویٰ رکھنے والے، آج ذرا قرآن پاک کھول کے ذرا مجھے اس میں سے سورہ طٰہٰ تو سنا، کیوں بھئی ایک بڑا مجمع بیٹھا ہوا ہے، سنا لو گے؟ کیوں بھئی نوجوانوں، کیوں بھئی پاجی سنا لو گے؟ ہے جڑے سبحان اللہ کہنے انہوں پتہ ہے نا دی زبان ہے، یہ تو حضرت اتنا بھی نہیں بتا سکتے کہ سورۃ طٰہٰ ہے کس بارے میں، سنانا تو دور نہیں۔ آپ میرا ویسے دل ہے کہ کس دن نا کو پروگرام کریں بازاروں میں نا، مختلف ناروال جائیے، شکر گڑھ جائیے، پسرور جائیے، ظفرآباد، اور لوگوں سے پوچھیں بھلا سورۃ طٰہٰ کس بارے میں ہے، اکثریت نہیں بتا سکے گی، سنانا تو دور حضرت بتا بھی نہیں سکے گی کہ سورۃ طٰہٰ ہے کس بارے میں۔ چلو حضرت اب نہیں ہو سکتا ہے جب میں چلا جاؤں تو بعد میں آپ جو ادھر امام و خطیب آپ ان سے کہیں رکھا نا، پوچھی بھی ایڈی اوکھی صورت ہے، بس اوکھی پوچھتا تھا چلو ہی داسی چھڑ دے۔ اللہ حضرت جی سورۃ طٰہٰ میں نے اس لیے پوچھی ہے کیونکہ حدیث پاک کا مفہوم ملتا ہے کہ مخلوق کے پیدا کرنے سے 1000 سال پہلے اللہ پاک نے اپنی شان کے مطابق خود ہی سورۃ طٰہٰ اور سورہ یاسین کی تلاوت کی ہے، اور میں جب آنکھیں بند کر کے عالم تصور میں جاتا ہوں نا کہ قربان جاؤں کیا ہوگی وہ تلاوت بھی ہے اپنی شان، کیونکہ اللہ زبان سے پاک ہے، اللہ ہونٹوں سے پاک ہے، اللہ منہ سے پاک ہے، اپنی شان کے مطابق، اور کیونکہ مخلوق ابھی پیدا ہی نہیں کی گئی تھی، مخلوق 1000 سال بعد پیدا کی گئی، تو پھر تلاوت سنی کنہوں نے؟ لکھا جی تلاوت صرف فرشتوں نے سنی ہے۔ جب تلاوت ختم ہو گئی سورۃ طٰہٰ سورہ یاسین تو فرشتے اب آپس میں گفتگو کرتے ہو کہتے ہیں کہ خوبی ہے اس امت کے لیے جس امت کو یہ دونوں صورتیں دی جائیں گی، اور امت کا یہ حال ہے کہ امت آج یہ بتا نہیں سکتی کہ سورۃ طٰہٰ کس بارے میں ہے۔ حضرت جی 4 بڑی معروف آیات ہیں جن میں سے 2 تو تقریباً آپ میں سے اکثر لوگوں کو آتی ہیں، وہ سورۃ طٰہٰ میں ہے حضرت، جیسے وَقُلْ رَبِّ زِدْنِي عِلْمًا سورۃ طٰہٰ میں، رب اشرح لی صدری ویسر لی امری سورہ طٰہٰ میں، اور بڑی خوبصورت آیت ہے الرحمن علی العرش استویٰ، یہ بھی سورۃ طٰہٰ میں ہے۔ بڑی معروف آیت ہے ومن اعرض عن ذکری فإن له معیشۃ ضنکا، یہ بھی سورۃ طٰہٰ میں ہے۔
لیکن ہمیں آتی چلے میں کہتا ہوں جی ہمیشہ وہ لجپالیاں کرتے ہیں، خواب میں بھی لجپالی کر کے مجھے کہہ دیں 16واں پارہ کھول تنوں لب جائے گی. اب میں نے 16واں پارہ کھول لیا، لیکن ایشو پھر بھی ہے سنانی کی، سنانی آتی نہیں ہے، آتی کیوں بھی نوجوانوں غلط تو نہیں کہہ رہا میں، آتی نہیں ہے. ایسے کیوں حضرت یہ حالات آ گئے کہ ہمیں قرآن بھی نہیں پڑھنا آتا ہے؟ کیوں یہ حالات بنے ہیں؟ اب میں ایک بات کر کے چلو آگے جاؤں گا. آپ نے خود ہی ماحول اس طرح کا بنا دیا. یہ لکھا ہے کہ محمود غزنوی کا جب انتقال ہوا نا تو خواب میں کسی کو ملے تو اس نے پوچھا محمود کیا بنی؟ آپ نے فرمایا اللہ نے معاف کر دیا. کب پوچھا محمود کس عمل کی وجہ سے معافی ملی؟ محمود غزنوی کہتے ہیں میں سفر پہ تھا تو جہاں کئی رات کو قیام کیا نا، میں جن کا مہمان بنا، انہوں نے جس کمرے میں مجھے ٹھہرایا نا، اور وہ جو میرا پلنگ تھا، جب میں پلنگ پہ لیٹنے لگا نا تو پلنگ کے بالکل ساتھ میز پہ نا قرآن کریم پڑا ہوا تھا. تھکا میں بڑا تھا، جب اپنے پلنگ پہ لیٹا تو دل میں خیال آیا اوے محمود تیرے پاس رب کا کلام پڑا ہوا ہے اور تو رب کا کلام چھوڑ کے سونے لگا ہے. محمود غزنوی کہتے ہیں میں قرآن کے ادب میں ساری رات نہیں سویا اور کھول کے نا ساری رات قرآن پاک پڑھتا رہا. فرمایا اس ادب کی وجہ سے مجھے میرے اللہ نے معاف کر دیا. حضرت اب میں کہتا ہوں حضرت ایک بار محمود غزنوی قرآن پاک کا ادب کریں، ساری رات اس کی تلاوت کریں، سوئیں نا، اللہ کو وہ ادب اتنا پسند آئے کہ محمود غزنوی کی بخشش کر دیں. تو حضرت تیرے اور میرے گھر میں رب کا کلام پڑھا ہو، ایک دن نہیں، 7 دن نہیں، 3 دن نہیں، ہمیں مہینے گزر جائیں ہم کبھی اسے کھول کے بھی نہ دیکھیں تو نارنگ منڈی والوں پھر ذرا مجھے خود بتاؤں ہاں ہماری سزا کیا بنتی ہے؟ پھر پتر کسی نے ہم پہ کوئی کالا نیلا ہرا پیلا جادو نہیں کیا ہوا. یہ ساری نحوست اس بات کی پڑ رہی ہے کہ میرے رب گھر میں رب کا کلام پڑھا اور میں کبھی اس کو کھولتا نہیں ہے. اچھا یہاں تو ہوتا ہے نا حضرت قوم اتنی مصروف ہو گئی ہے کہ ٹائم ہی کوئی نہیں، کام کر رہی ہے قوم. نہیں جی ٹائم بڑا لیکن فیس بک کے لیے ٹائم ہے، لیکن یوٹیوب کے لیے ٹائم ہے، وہ واٹس ایپ پہ جو اپنا سٹیٹس لگایا وہ چیک کرنے کے لیے ٹائم ہے، انسٹاگرام کے لیے ٹائم ہے، کبڈی کا میچ دیکھنے جانے کے لیے ٹائم ہے، کرکٹ کھیلنے کے لیے ٹائم ہے، گپے مارنے کے لیے نہیں. ٹائم ہے تو وہ میرے گھر میں جو اللہ کا کلام پڑا ہے جس کا نام ہے قرآن پاک، اس کے لیے ٹائم کوئی نہیں. پھر آپ ذرا خود بتائیں نارنگ منڈی والوں سزا ہماری کیا بنتی ہے؟ اتنی جہاں قرآن کی بے ادبی ہو، کسی کے پاس ٹائم ہی نہیں قرآن کھولنے کے لیے، تو پھر بتاؤ سزا کیا بنتی ہے؟ میرے پاس نا وہ ایک بندہ آ گیا، کیونکہ بھائی یہ تو دکان پائی کوئی نہیں اور دعائے مالک رحم ہی رکھی مرن تک دکان نہ پاواں، کیونکہ جدن میں بھی دکان پا لی نا پھر یہ میرے منہ چ بھی یہ والیاں نہیں نکلنی ہے. پھر میں کہنا میں تو نارنگ منڈی جی عاشق ویکھے ہی کتے نہیں ہے ابھی، کیونکہ دکان نہیں ہے اس لیے اس طرح کی باتیں نہیں نکل رہی. یہ اللہ نے دل چ پرچیاں دی طلب نہیں پائی ہے، کیونکہ جدن میرے دل چ بھی پرچیاں دی طلب آ گئی تو میں تہاڈا چنگا بیڑا روڑ کے جاواں گا. ویسے بڑے بد نصیب لوگ ہو، تم پرچیاں بھی پلےوں دیندے ہو تو بیڑا گرک بھی کرواندے ہو نال، کیونکہ خوشامد ہے. ہوں میں کہن ڈیا کہ تمہیں قرآن نہیں آتا، مینوں اٹھ کے کسی نے پرچی دینی ہے؟ ایس تقریر چ پرچی تو نہیں ملتی، کوئی پرچی تو ملنی جدوں میں تہاڈا بیڑا روڑنا ہے. حضرت پرچیاں بھی دیندے ہو، اپنا بیڑا گرک بھی کرواندے ہو. چلو لگے رہو حضرت. اج پرچیاں دینیاں بند کر دو، کم از کم تمہیں سچیاں گلاں لبن کرنگیاں. پھر انہوں نے بھی غصے نہ کہنا وہ داڑھی رکھو، وہ نماز پڑھو، وہ پگ پاؤ. پرچیاں بھی دیندے ہو، بیڑا اپنا غرق بھی کرواندے ہو. اللہ ماشاء اللہ کچھ احباب ہیں جو پرچیاں لے کے بھی اچھی باتیں کرتے ہیں. حضرت بہتے میرے ورگے ہی نہیں حضرت جی. وہ ابھی دکان نہیں جی ڈالی کوئی، وہ بندہ آ گیا مجھے آ کے کہتا ہے حضرت ویکھو ہاں میں تو سونے نو ہاتھ لاواں تے مٹی بن جائے. ہاں جی کو ویکھو میرے تے کوئی جادو ہوا ہے. میں یار ویکھن ووکھن والا تو ہے کوئی نہیں، سارا دن پائی سڑکیں لنگدا ہے. نارنگ منڈی تقریر کر اتھو جناب اگوں مرید کے ٹر جا، مرید کیوں لالا موسا ٹر جا، لالا موسا تو جناب اگے اسلام آباد ٹر جا. میری جانے بلا میں کتنے اکھاں لایا. اور نہیں حضرت جی دیکھو نیت اچھی ہو بیٹا اللہ مدد کرتے ہیں، پھر اللہ دل میں کوئی نہ کوئی بات ڈالتے ہیں. حضرت
मेरे भी दिल में अल्लाह ने डाल दी। मैंने उसको कहा ये अपने घर जा ते अपनी बच्चियां दी अम्मी नूं पुछ के मैनू दस कि घर किन्ने कुरान पाक पाए ने। मैनूं कहंदा लो मैं हज़रत किहड़ी गल लैके आया तो तुसीं अगों मैनूं क्यों कहण डे। मैं भी कुछ मनना मुनना है ना मैनूं। उन्होंने कहा जी मैं तो बड़ा कुछ मनना। मैं चल तू ही मनना तो फिर ऐ भी मन मेरी जा कर। वो घर गया जी, को 2 घंटे 2.5 घंटे बाद उसकी कॉल आई। मुझे कहता है जी हमारे घर में ना टोटल 7 कुरान पाक मुख्तलिफ मुकामात पे पड़े हुए हैं। एक ओले कमरे च, एक ओ वाले कमरे च, एक ओ वाले कमरे च, एक ड्राइंग रूम विच, एक हॉल विच, टोटल 7 कुरान पाक पड़े हुए। मैंने कहा ठीक हो। मैंने अब ज़रा अपने बच्चों की अम्मी से ये पूछ के बता कि पढ़दे कितने हैं तो कितने कुरान पाक है जिनसे आपके घर में रोज़ाना तिलावत होती है। को 1.5 मिनट बाद ना बड़ा वो हज़रत तो मैं भी वो बस तुहानूं पता कारोबार वालू परेशान हाँ तो मैनू भी टाइम कोई नहीं लगता। कोई अच्छी बात है जे तू कारोबार वालू परेशान है तो फिर बहुता टाइम रब नूं दे। राज़क तो ओदी ज़ात है, फिर तो बहुता गिड़गड़ा उसको। राज़िक वो है, खोलेगा वो, बंद वो करेगा। अजीब बात है भाई। अगर रिज़्क में तंगी है तो और अपने अल्लाह से रुजू कर बेटा, वो है राज़िक तो कोई और है। तो फिर अजीब बात है आपके पास उसके लिए टाइम कोई नहीं। फिर आगे हमें कहते भी हजरत देखो हाँ हिसाब लाओ की हिसाब लाइए ताड़ा हिसाब वो कुरान पाक में बता चुका है। और उसने कुरान पाक में क्या कहा, वमन नारदा अन ज़िक्री फ़इन्न लहू मईशतन दंका, और जो हमारे जिक्र से मुंह मोड़ेगा हम उसकी मईशत को तंग कर देंगे। जिसकी मईशत अल्लाह तंग करे उसकी मईशत को ठीक कर सकता है। मैं हजरत कोई नून लीग या कोई पीटीआई वाला कट्टा नहीं खोलने लगा ना, हमारा इन चीज़ों से कोई ताल्लुक है। मैं आप सबको एक ही निगाह से देखता हूँ और वो निगाह है आप सारे मेरे लिए मेरे नबी पाक अलैहिस्सलाम की उम्मत हो। हजरत अल्लाह ने हमें मौल्लिम बनाया है, तालीम और तरबियत की ड्यूटी लगी है हमारी। हम इन नज़रों से देखने लगे तो फिर तरबियत कर बैठे थे। मैं वैसे एक बात करने लगा हूँ जो आपकी ज़ुबानों पर थी, जो मैंने कई बार आपकी ज़ुबानों से सुनी कि ओ जी फलां माइशत ठीक कर लेगा, फलां फलां यूनिवर्सिटी का पढ़ा हुआ है, उसके पास बड़ी डिग्रियाँ हैं, वो ठीक कर लेगा, वो ठीक कर लेगा। चलो मैं नाम भी ले लेता हूं। पुत्र असद उमर छोड़ के कोई सुपर डुपर असद उमर ले आओ जाके, कोई कैम्ब्रिज का पढ़ा ले आओ, कोई ऑक्सफोर्ड का पढ़ा ले आओ। इसहाक डार छोड़ के कोई सुपर डुपर इसहाक डार ले आओ। किसी से भी ये माइशत ठीक नहीं होगी। क्यों? क्योंकि तेरी और मेरी माइशत का मामला इधर से खराब नहीं हुआ, उधर से खराब हुआ है। और इसका उधर से खराब हो नीचे से ठीक कोई नहीं कर सकता। ये किसी से ठीक नहीं होगा। ये आपने और मैंने खुद ठीक करना है। ये जो मईशत का दरवाज़ा बंद हो गया ना, ये आपने और मैंने खुद ही दरवाज़ा खोलना है। खोलना कैसे है? आपके मईशत के दरवाजे की चाबी आपके हाथ में है, मेरी चाबी, लेकिन खुल नहीं रहा। चाबी लगा रहे हैं, खुल इसलिए नहीं रहा क्योंकि तेरी चाबी में दंदे नहीं पूरे। ये दंदों से खोले। एक दंदा इसमें नमाज फजर का डाल, एक दंदा इसमें नमाज ज़ोहर का डाल, एक दंदा इसमें नमाज असर का डाल, एक दंदा इसमें नमाज मगरिब का डाल चाबी में, एक दंदा इसमें नमाज मगरिब का डाल, एक दंदा इसमें तिलावत कुरान पाक का डाल, एक दंदा इसमें ज़िक्र इलाही का डाल, एक दंदा इसमें दुरूद पाक का डाल। अपनी चाबी में 8 दंदे डाल और खोल अपनी माइशत का बंद दरवाज़ा देते हैं। तो बाकी जे तुसी को असद उमर ते साग डार किसी को कख नहीं होना, क्योंकि वो कुरान में कह रहा है जो हमारे ज़िक्र से मुंह मोड़ेगा हम उसकी माइशत को तंग कर दें। और जी मेरे कल नहीं टाइम लगता, राती थकिया कार आना वहाँ तो मैं ठीक हो गया। मैं बच्चे भी बस वो जड़ा ना पढ़ाई में बड़े मसरूफ रहते हैं तो उन्होंने भी टाइम नहीं। यहाँ हज़रत जितने वालिद बैठे हैं मैं आप सबसे गुजारिश करूँगा अपने बच्चों को टाइम दो यार, ना इन्होंने सिर्फ स्कूलों के वाले कर दो। वो चले हो आपको तो पता ही नहीं स्कूल इनको पढ़ा क्या रहे हैं। कभी इनकी किताबें खोल के देखना इनकी किताबों में क्या लिखा हुआ है। मैं उस दिन हजरत वो किसी की उर्दू की वो बुक खोल बैठा, इतना दिल दुखा। हजरत क्या पढ़ा रहे हैं? पोएम क्या आती? चू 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 चा चा, घड़ी पे चूहा नाचा, घड़ी ने 1 बजाया, चूहा नीचे आया। ये बच्चों को पढ़ा रहे हैं। टोट बटोट के 2 मुर्गे थे, चूहा मुर्गा है। हमटी डमटी सेट ऑन द वॉल, ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार, ये पढ़ा रहे हैं। अल्लाह चूहा और कुकड़ को पढ़ाने वाली चाहिए। टोट बटोट के मैं कहता हूँ यार इनको अली पढ़ाओ, इनको अबू बकर पढ़ाओ, इनको उमर पढ़ाओ, इनको उस्मान पढ़ाओ, इनको खालिद बिन वलीद पढ़ाओ, इनको जैद बिन हारिस पढ़ाओ,
हैं, इनको अब्दुल्ला बिन रवाह पढ़ाओ, इनको जाफर तैयार पढ़ाओ, कभी नहीं पढ़ाएंगे। क्यों भला? क्योंकि उनको पता है अगर इनको इस उम्र में अली पढ़ा दिया तो इन्होंने साड़ियाँ टंगा खड़ियाँ कर चढ़नियाँ ने, कभी नहीं पढ़ाएंगे। क्या पढ़ाएंगे? चूहा, मुर्गा, कभी नहीं अली पढ़ाएंगे। अल्लाह ये उम्र अली पढ़ाने वाली है। और मैं कहता हूँ नजर खुदा तुझे हिदायत दे, और तूने टोट पटोट पे लिख दी, तूने जनाब चूचू चूचू चाचा पे लिख दी, तू खैबर पे कोई नहीं लिख सका, तू जुल्फिकार पे कोई नहीं लिख सका, तू सिद्दीक़ अकबर की सदाकत पे कोई छोटी सी पोएम नहीं लिख सका। तुझे मौत पड़ गई हजरत उमर की शुजाअत पे लिखते हुए, तुझे मौत पड़ गई हजरत उस्मान गनी की हया और सखा पे लिखते हुए। क्या लिखा? चूचू चूचू चाचा, घड़ी पे चूहा। फिर उसका रिजल्ट ये निकला था जी, बस फिर सारे चूहे हुए पाए, एक चूहे तो दूजे नचन डे ने सारे। भाई बुनियाद ही ये है ना, बुनियाद ही ये है ना। स्कूल वाले ये कर रहे हैं, अब्बू को वैसे कोई होश नहीं है। मैं तो चलो एक पैगाम आया तो खैर बड़ी बातें करने था, आपने खुद इब्तिदा में माहौल बस इस तरह का कर दिया। जितने हजरत वालिद बैठे हैं, मैं भाई गुजारिश ही कर सकता, वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन, हमारा इतना ही काम है। ज़बरदस्ती तो हम करवा नहीं सकते, ना हमें करवाने का हुक्म दिया गया है। मैं तो खैर मैं भाई जितने यहाँ बाप बैठे हैं, मैं सबसे गुजारिश करूंगा हजरत जी, मोबाइल वाला जो कंडा काटा कड़ना जना बाहर काट आया करो। अपने बच्चों के सामने मोबाइल ना पकड़ो, इतना अपने बच्चों के सामने कुरान पकड़ो। अगर अब्बू कुरान पकड़ेगा तो बेटा भी कुरान पकड़ लेगा। हमारे पास हजरत जी जुमे में लोग दम करवाने आते हैं, और मैं लोगों की सोच पे भी हैरान हूं। ये जुमे में बंदा इस दफा भी आया हुआ था, हजरत जरा को दम करो। मैं की होया हजरत मोबाइल बगैर तो रहता ही नहीं, मोबाइल ले लें जमीन पे गिर जाएगा, तड़पेगा, रोता है। बल्कि ये तो जितनी देर इसको मोबाइल ना दो सोता नहीं। मैंने तो नहीं बच्चे को कभी दम किया। मैं कहता हूं बच्चा तू इधर हो, इधर आबा जी तानू दम करा, क्योंकि दम दी तानू लोड़ है, उन्होंने लोड़ नहीं। उसकी जाने बता मोबाइल क्या चीज होती है। तूने उसको पकड़ पकड़ के दिखाया इतना, उसने भी पकड़ लिया, उनका पता नहीं की शायद बोरी हर वेले पढ़ के बैठे होते हैं। मैं काश तूने इतना कुरान पकड़ा होता, तेरा बच्चा भी कुरान पकड़ लेता। काश अम्मी ने इतना कुरान पकड़ा होता, बच्ची भी कुरान पकड़ लेती है। देखो ना हजरत मुजद्दिद पाक, ये माँ भी है उनका, जिनके लिए इकबाल कहता हाजिर हुआ मैं शेख मुजद्दिद के लहद पर, वो खाक के है ज़ेरे फलक मतलाए अनवार, उस खाक के जर्रों से है शर्मिंदा सितारे, उस खाक में पोशीदा है वो साहब असरार। हजरत गर्दन न झुकी जिसकी जहांगीर के आगे, हजरत मुजद्दिद पाक। ये अब तो हजरत जी बात तबाही हो गई ना। वो कभी हुआ करती थी रस्म बिस्मिल्लाह, क्या होना, किसी बुजुर्ग, किसी आलिम, किसी मुफ्ती साहब की बारगाह में दरख्वास्त की जानी कि हजरत हमने अपने बच्चे का ना नाजरा शुरू करवाना है, तो ज़रा आप तशरीफ़ लाएँ, तो आके ज़रा पहली बार बच्चे को आप बिस्मिल्लाह पढ़ा दें, ताकि अल्लाह इसकी ज़ुबान पे कुरान जारी कर दे। वो लिखा जब हजरत मुजद्दिद पाक को पढ़ाने के लिए आए ना, वो बिस्मिल्लाह शरीफ उन्होंने पढ़ाई, अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, भाई इतना ही पढ़ाना था। अगू मुजद्दिद पाक शुरू हो गए। हाँ जी, हाँ जी, सूरह फातिहा, सूरह बकरा, हाँ जी, सूरह आले इमरान, सूरह जनाब निसा शुरू हजरत जी। और जाके बस थे की थी सुबहानल्लज़ी अस्रा बि अब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हरामी इलल मस्जिदिल अक़सा अल्लज़ी बारकना हौलहु लिनुरियहु मिन आयातिना इन्नहु हुवस समीउल बसीर। बस हो गई उधर जाके, सारे हैरान हो गए, भाई तो रस्म बिस्मिल्लाह, पहली बार बिस्मिल्लाह शरीफ पढ़ानी थी, वो बह के 14 पारे सुना दिए। ये क्या हुआ, किधर से सीखे आपने? फरमाया मेरी वालिदा साहबा इन 14 पारों की हाफिज़ा हैं, वो इस कदर तिलावत करती थी कि मैंने सुन सुन के याद कर लिया। आज हजरत अगर बच्चे कुरान से दूर हैं तो मेरा कसूर है, आज अगर बच्चे कुरान से दूर हैं तो माँ का कसूर है। दिखाए ही नहीं कुरान पढ़, कभी पढ़े ही नहीं हजरत जी को। मोबाइल इतना पकड़ा, जे ताया बू आए उन्होंने हथ च भी मोबाइल, ताई आई ਉਹਦੇ हथ च वखरा मोबाइल, चाचा आया ਉਹਦੇ हथ च वखरा मोबाइल, चाची आई ਉਹਦੇ हथ च वखरा मोबाइल, फुफुआ होरी घर आईयां उन्होंने कल भी मोबाइल, फुफा जी आए तो वह भी मोबाइल ही पढ़ के बैठे सन, मामू आए उन्होंने मोबाइल ही पढ़िया सी, मामी आई उन्होंने मोबाइल ही पढ़िया सी, खाला आईयां खालू के नाल दोयां जियां ने मोबाइल पढ़िया सी। वो बच्चियां ने कहा पता नहीं किहड़ी शय सारे पढ़ी फिरदे ने, पकड़ लिया बेटा हमने। अब दम करवाने का क्या फायदा है। काश हजरत ने सारिया ने बच्चियों को कुरान पाक पढ़ के विखाया होंदा, आज सारी कौम के हाथ में कुरान होता। लेकिन कुरान किधर है? ओ अलमारियों में, ओ उत्ते रमज़ान का खोला हुआ है, जे रमज़ान तक जींदे रहे तो फिर खोल लवांगे, बाकी तो वो पड़ा हुआ है ऊपर। महंगा सा गिलाफ है, यजदान है जनाब, बड़ी सोहनी रेल है, लेकिन ऊपर पड़ा हुआ है। रमज़ान तक जींदे रहे, रमज़ान जी खोले सी आखिरी बारी सतीवी थे, तो फिर जो रमज़ान अगला रब ने वहा हड़िया तो फिर खोल लवांगे, बाकी किधर कुरान है। तो फिर इकबाल भी रो के कहता है
درس قرآن اگر ہم نے نہ بھلایا ہوتا، زمانے نے یہ زمانہ نہ، پتر کھولو قرآن شریف سارے کھولو. اور میں چلو حضرت تھوڑا جنا اپنے بھی ٹھڈ تو کپڑا چک لی. اسی مولویاں نے بھی کٹ کوئی نہیں کی. جی تسی نہیں نہ کھولیا تو کٹ اسی بھی اسٹیجاں تو چھڑیا قرآن پاک. آصف بھائی جی تسی بڑے محفلوں سے جان دو کتنا ہماری محفلوں میں قرآن کوئی نہیں. شروع ایک تلاوت ہوں اس وقت کوئی نہیں. دے نات نات دے نات نات دے نات نات. نقیب صاحب بھی آن گے دے شیر تے شیر دے شیر تے شیر دے شیر تے شیر. خطیب صاحب آن گے دے شیر تے شیر دے شیر تے شیر دے شیر تے شیر. قرآن ہے کوئی نہیں. اللہ کم از کم اتنا تو ہوتا، ایک تلاوت ہوتی ایک نعت ہوتی، ایک تلاوت ہوتی پھر ایک نعت ہوتی، ایک تلاوت ہوتی پھر ایک. لیکن یہاں کیا ہے، ایک کی تلاوت ہوں دی ہے باقی پھر نعتیں ہی نعتیں ہوں دی ہیں. قرآن وہ بس ہائے ہائے ہائے. اللہ نبی پاک علیہ السلام نے فرمایا تمہاری محفلوں میں سے سب سے بہترین محفل وہ ہے جس میں ہر چیز پہ قرآن پاک غالب ہو. لیکن ایتھے کوئی قرآن نہیں، نہ نقیب صاحب قرآن نہ خطیب صاحب قرآن. دے شیر تے شیر دے شیر تے شیر. پھر کیا ہوا، وہ شیر ہی جو ہے نا وہ بس پھر بن گیا سارا. نہیں ہم کو شاعروں کے دین پہ ہیں، ہمارے لیے کوئی شعر حجت ہیں. وہ بھائی قرآن نبی پاک علیہ السلام کی سنت. لیکن سارے اس وقت حضرت قوم کا اوڑھنا بچھونا کیا بن چکا ہے، شعر. کیا بن چکا ہے، شعر. قرآن ڈرا رہا ہے یوم لا تملک نفس لنفس شیئا والامر یومئذ للہ. قرآن ڈرا رہا ہے. قرآن کہہ رہا ہے کلا اذا دکت الارض دکا دکا وجاء ربک والملک صفا صفا. قرآن ڈرا رہا ہے اذا زلزلت الارض زلزالها واخرجت الارض اثقالها وقال الانسان ما لها. قرآن ڈرا رہا ہے القارعة ما القارعة وما ادراک ما القارعة یوم یکون الناس کالفراش المبثوث وتکون الجبال کالعہن المنفوش. قرآن ڈرا رہا ہے اقترب للناس حسابهم وهم فی غفلة معرضون. لیکن ساری قوم لگی ہے شاعروں کے پیچھے. اور قوم کیا کہہ رہی ہے، جہنم میں کیا میرا سایہ بھی نہ جائے گا. قرآن ڈرا رہا ہے، قوم شاعروں کے پیچھے لگی ہے. وہ کیا کہہ رہی ہے، جہنم میں میں کیا میرا اور تیرا شاعر سچا کہ رب کا قرآن سچا. لیکن قصور میرا بھی ہے جو اس شاعر کو اٹھا کے لے آیا ادھر. حضرت عمر فاروق فرماتے ہیں الایمان بین الخوف والرجاء، ایمان خوف اور رجا کے درمیان چلے گا. فرماتے ہیں اگر کل بروز قیامت اللہ یہ کہے کہ سب کو بخش دیا گیا صرف ایک بندہ جہنم میں جائے گا، مجھے ڈر لگتا ہے کہ کہیں وہ عمر نہ ہو. فرماتے ہیں بروز قیامت اللہ اگر یہ کہے سب جہنم میں جائیں گے صرف ایک بندہ جنت میں جائے گا، مجھے اپنے رب سے اتنی امید ہے مجھے لگتا ہے وہ عمر ہی ہوگا. درمیان میں. لیکن امت کی کہہ رہی میں نو روز حشر دا ڈرنا. اللہ ڈرا رہے ہیں وما ادراک ما یوم الدین ثم ما ادراک ما یوم الدین. اور قوم شاعرہ پیچھے لگ کے کی کہہ رہی ہے میں نو روز حشر دا ڈرنا. صحیح بات ہے، جب تم لوگ یہ پڑھتے ہوگے نا آسمان بھی کانپتا ہوگا ہمارے خوف کے. وہ کی کہہ رہے تھے اوئے یہ کیا کہہ رہے ہیں. اوئے صدیق اکبر چڑیا کو دیکھ کے کہیں کاش تیری جگہ ابو بکر ہوتا. تو چشموں کا پانی پیتی ہے، تو درختوں کے پھل کھاتی ہے، تجھ سے سوال نہیں ہوگا، تجھے پوچھا نہیں جائے گا، تجھے رب کی بارگاہ میں کھڑا نہیں کیا جائے گا. ابو بکر سے پوچھا بھی جائے گا، ابو بکر سے سوال بھی ہوگا، ابو بکر کو رب کی بارگاہ میں کھڑا بھی کیا جائے گا. اور 2023 والے کی لگے نے شاعراں پیچھے لگ کے سانو روز حشر دا ڈرنا. رل مل کے بیڑا کرو کوئی حضرت سارا. تو جب ڈاری نہیں تو پھر بات ختم ہوگی. پھر کیوں سیرت پاک پائیے بھائی. حضرت صاحب میں بات ختم کرنے لگا، میں نے 4-10 کا دن بنایا ہوا. اب دیکھیں نا حضرت جی یہ انہی کلاموں کا نتیجہ لکھے نا حضرت جی. تقریباً حضرت جی سارے بے ننگے سر بیٹھے ہوئے ہیں کیونکہ جو ڈاری نہیں تو سانوں کو کیوں پاک پائی ہے. سانوں تو پائی ڈارنے پو آئی ہے، سانوں تو ڈارنے پو آئی ہے نہیں کہ سانوں گرمی نہیں لگتی. میرا سر ویکھ سکتے ہو تسی. اگر میں بغیر پاک کے بھی آؤں تو کیا میری کو شان میں پاک کے بغیر بھی سلیمان مصباحی ہوں. لیکن سانوں ڈرنے پو آئی ہے. ساہی سر ستاں پائی ہے سر سے سانوں کسی نے دسیا ہے کہ انہوں نے سونی لگ دی ہے.
नंगे सिर सारे भाई जब डर ही नहीं तो क्यों पाइए टोपी सिर उत्ते, फिर नंगे सिर ही आवांगे रब दे घर भी, सानू डर ही कोई नहीं, सानू टेंशन ही कोई नहीं, क्यों फिर सिर ते टोपी पा के आइए। ये इन कलामों का नतीजा निकला है ना। अल्लाह, मैं कहता हूँ अल्लाह करे जी साढ़े नात खाना को हिदायत आ जाए, ये कोई गैरत वाले कोई इस तरह, मैं कहता हूँ जी अब लाजिम है हर नात खां हजरत अपनी आखिरी कलाम यही पढ़े, जा जिंदगी मदीने से झोंके हवा के ला, शायद हुजूर हमसे खफा है मना के ला। हर नात खां को चाहिए हजरत अपना आखिरी कलाम यही पढ़े, ऐ कश्ती उम्मत के निगहबां वक्त दुआ है, उम्मत पे तेरी आके जब वक्त पड़ा है। कोई नहीं, कोई लगाए जहन्नम में मैं क्या, मेरा साया भी ना जाएगा, शायरा पीछे लग के बेड़ा गर्क हो गया। मैं चलो जो बात की थी मैं उसको तो मुकम्मल नहीं करूँगा, आखिरी बात मैं करके बात आप नौजवानों से एक सवाल का, पुत्र शादी कार्ड आंदा इत्थे भी है रिवाज शादी कार्ड का, तो शादी कार्ड पर लिखा तो नहीं होंगे कि नवे कपड़े पा के आई हो। शादी कार्ड पे दूल्हा दुल्हन का नाम होता है, एड्रेस होता है जहाँ बारात जानी है, जहाँ वलीमा होगा, तो टाइम शाइम लिखा होता है, कुछ भी नहीं लिखा होता। नवे कपड़े पा के आइयो लिखिया, वेस्टकोट पा के आइयो लिखिया, नहा के आइयो लिखिया, वेस्टकोट पा के आइयो लिखिया, दाढ़ी मुंडवा के या जामत करवा के खत छत करवा के आइयो लिखिया, फिशल करवा के आइयो लिखिया, परफ्यूम शरफ्यूम ला के आइयो लिखिया, नवी जुत्ती पा के आइयो लिखिया, जो पुरानी है तो पॉलिश करके आइयो लिखिया। कुछ भी नहीं लिखा होता, सारा कुछ करके जाते हैं। लेकिन यहाँ किताबों में लिखा है जब अल्लाह के दरबार में आना तो नंगे सर ना आना, सर ढांप के आना है। उत्थे लिखिया कख नहीं, सब कुछ करके जाते हो, इत्थे लिखिया है। और मैं अब इससे भी आखिरी एक दुख रो के मैं बात खत्म करने लगा, एक मैं दुख रोने लगा बेटा, ये ताड़े तो बिल्कुल ही लागे ना जी, उन्हें करतारपुर आए पाए हैं जी, वो सिख भी आजकल वो फिल्म इंडस्ट्री उन्होंने शुरू की हुई, ना वेखिए पाई ना वखाए मालिक। लेकिन ये है कि वीडियो बड़ी नज़रों से गुजरती भी हैं, बच्चे भी बताते हैं। अब क्या हो रहा है जी, सिख फिल्म में जो हीरो का रोल प्ले कर रहा है, दुख ये है कि वो हीरो का रोल भी सर पे पग बांध के प्ले कर रहा है। बात गलत तो नहीं की मैंने, सिर तो ने पग बन्नी, अल्लाह जी नंगे सर तो उसको आना चाहिए था, क्योंकि उसने कभी हीरोइन के दाएं नाचना है, कभी उसने हीरोइन के बाएं नाचना है, कभी उसने बाल ऐसे करने हैं, कभी उसने बाल ऐसे करने, नंगे सर तो उसको आना चाहिए था ना। लेकिन क्या है, वो फिल्म में भी अपने बाबे की पग सर पे, और उम्मत का हाल देखो यार, उम्मत ने मस्जिदा में चदर जी सिर ते टोपी और पग रखनी छड़ चढ़ी है। मैं सिर्फ आप नौजवानों से एक सवाल, पुत्र किनू बहान आए हो पाप, वो कहता है मुझे तुम एक ही रंग में सोने लगते हो और वो है मेरे यार का रंग। बाकी ये पफ शफ किसी और को दिखाओ जाके, मुझे तुम जिस रंग में सोने लगते हो वो मेरे यार का रंग है, बाकी तुम मुझे किसी और रंग में सोने नहीं, काला चिट्टा उच्चा छोटा गोरा सुर्ख कोई फर्क नहीं पड़ता हमें इससे, हमें बस एक ही रंग सोना लगता है और वो है मेरे यार का रंग। वो चले हो जी वो बूहे आए हो तो कम से कम यार का रंग तो लैके आओ है, तुसी उन्हें सोने लगो, केड़ा केड़ा दुख रोइए जी, कितने रोइए जाके। इसलिए मैं इतना ही कहूँगा और बात ख़त्म करूँगा, दिल के फफोले जल उठे सीने के दाग से, इस घर को आग लग गई घर के चराग से, बर्बाद गुलिस्तान करने को बस एक ही उल्लू काफ़ी था, हर शाख पे उल्लू बैठा है अंजाम में गुलिस्तान। ये सी पुत्र तरला ही कर सकना, आज तो बाद कभी भाजी नंगे सिर ना हो मस्जिद में, मैं आपको बता नहीं सकता क्योंकि मैंने पर्चियाँ शर्चियाँ नहीं लेनी कोई, मैं आपको बता नहीं सकता आप जितने नंगे सिर बैठे हो आप उसको कितने बुरे लग रहे हो इस वक्त, तो आपने उसके महबूब की बात नहीं मानी हुई। और ये कोई वजह भी ऐसी नहीं कि आप को हो ना करो बेटा, मारे जाओगे सारे। इसी कहने वाले ने तो पहले ही कह दिया, उनके जो हम गुलाम थे खल्क के थे पेशवा, उनके जो हम गुलाम थे खल्क के थे पेशवा, उनसे फिरे जहां फिरा आई कमी वकार।